हम व्यास मुनीलाल सवलिया अच्छा एगो गीत गावे जा रहल बानी। हर लड़की के मन में श्रद्धा रहेला कि हमार बियाह होता, हाँ पति बढ़िया मिले, घर द्वार बढ़िया मिले, हाँ हाँ लेकिन वो शादी भइल बा मर्द पियकर मिल गइल बा। रोज दारू पी के आवता, हाँ वो औरतिया परेशान भइल बिया, उहे बतिया के कहतिया कहतिया सुनी का कहतिया। अरे सुनावा सुनावा का कहतिया हो। केतना बताई हम ओकर कारनामा है, अरे वो ओकर कारनामा बताओ बताओ तो न सहलाए आमाजी। का भइल बा ए बाबू का नइखे भइले अम्मा जी? बताओ बताओ का भइल बा हो। दाऊर बेटा तो नाश करके धो दिले बड़े। का नाश करता रे का तो न सहलाए आमाजी। ए बाबू अब बर्दाश्त करो बर्दाश्त करो। बर्दाश्त कर रही भरू करिए अम्मा जी। बेटी पतो के रन सिखाए बाबू। न सहलाया अम्मा जी रौरा बेटा के डरावा। न सहलाया अम्मा जी रौरा बेटा के डरावा। कितना बताई हम ओकर कारनामा, कितना बताई हम ओकर कारनामा, ओकर कारनामा। ए बाबू अब का करता रे रे? का करता रे? देखी हो का करता रे, केवाड़ी ढकचा बता रे। अरे खोल केवाड़ी न तो तोरा के मार के बर्बाद कर दे मुंह आ दे। खोल जल्दी केवाड़ी खोल। देखी हो दे आ गई है। ना मनबा कि ना तू मान जा जा फैशन पियकर बंस तू हमरा कोखी में जमल। ए अम्मा जी ई रौरा वंश के अंश हुए नु। ए बाबू अब का कहीं के ए अम्मा जी रौआ का कहे? रौआ तो उहे बानी बबुआ तोहार ए आमा रोज की के डरामा कर से। का करेले का करले बाबू अब देखी ना का टाइम होता अब गई आइल बड़े ना सुधर बा। तू डरे जो ए हमार चैनल देखत तारू भोर के कल हम रात भर आइले दिन में कम लोकेला रात के बेसी हमरा लोकेला। ए अम्मा जी इनका देही कमाई बा आमदनी बा सब पुरानिया के कइल धइल और जल्दी बेकार करता रे। आए बाबू अब हमार बेटा कमीना हो। अम्मा जी एगो बात पूछी, राउर बेटा होंगे नु? हां कमासु थ हमरा तो कबो कबो लागेला कि राउर बेटे ना हुए। ऐसन बात नहीं खे बाबू अब दिन भर सुभाष जी का पलंग पर पटाई रहेला। ए बाबू अब
हे शंभू बाबा उहे मौकी कहतिया रतिया के दारू पी के आवेला रोज रतिया के दारू पी के आवेला रोज बबुआ भाई दारू पी के आवत रहे रोज ये तार धंधा हो गइल बा हमारा धंधा भइल बा आज वो मार मारा के मार के फिर मार के अब मार के अब मारते रहे बबुआ बा बिहानी कर हम उपाय करावत नहीं रतिया नतिया छतिया के बतिया आतुरा लगरे ए हो जा खाली बुढ़िया माई तो रहत रहे नारायण भाई का फेर में पड़ल बारे तो हम बातें तुर ले बनी हमरा के नतिया कहत रे अबे तो केहुना तूरे मार के आ तोर भूभून डाले छोड़े ना तई तोरे के छोड़े ना नतिया के छोरा खाली ओई में रहता पीटेला के मारी खाली हमरे के खोजे पीटेला के मारी खाली हमरे के खोजे ये बबुआ बा खाना खाए खातिर खोजत रहे खाना खाए खातिर भूख लागल बा खाना मांगता तो हमार छाती जुड़ा जाए अब का करत रे जान तरी का करेले सुतलो में कहेला कि लेके आओ खामा तुरंत के बीमारी है सुतलो में कहेला कि लेके आओ खामा अरे लेके आओ खामा बबुआ बा तोरा से ही खामा मांगत रहे हाँ ये अम्मा जी सवेरे इनका के पीट के हम लामा बना दे हमरा के लंबा बना देबू अरे हम बोलाए संतोषवा ड्राइवर के अब मार के तू अपने खम्मा करवा दे तू संतोषवा तो तारा के बिगाड़िए देलो जौरे जौरे हइयो लोग बिगड़ गइल बा तो ना सहाले अम्मा जी ये बबुआ बा सह बर्दाश्त करो बबुआ तोहार ए आमा रोज पी के डरामा करत है का कहतरू हो अभी घर में हम ना रहे ये घर में ना रहबू का कमी बा हो कहाँ जो नैहर में जाए माई के लगे फोन कैले बने भाई हमारा होते हुई माई कहाँ जेबू भाई के बोलवा के माई कहाँ जेबू गायब ना जेबू ओकर मार के बुखार झोड़ा दे बुकला झाड़ दे हमरा के मरब मरब ए बबुआ बा छोड़ दे छनौटिया के संग धइले बा छनौटिया तिनका से तो बिगड़ल ऊ ह छनौटिया तब तो रउआ का जानता नहीं हम घर में रउआ रहता नहीं अरे ओकरा से तो बिगड़ल हौ होड़ी लालवा बा परभाता बा बिहान एकर भाई आई है चाहे केहू आई बिहान फरी आई है भइनी हरान हम ओकरा हो गुम से भइनी हरान हम ओकरा हो गुम से नैहर में जाए भल खाए रोटी मुँह से नैहर में जाए भल खाए रोटी मुँह से ए बबुआ बा तू नून से रोटी नैहर में
जाके खइबू। उ नूनवा ठीक लेकिन एरिया के रउआ कौनो चीज ठीक नहीं है। अरे हमरा घर में का कमी बा ए बबुआ, भाई दही दूध भरल बा। तहार हाथी खानी दे गाज खानी दुबराई जाता काहे? चुपचाप खा पियो, बर्दाश्त कर सह। का ठीक रहे उ ठीक रहे और बेटो ठीक रहे तबे न ठीक रहे। एकदम ठीक बारे, ठीक हो जाई है। लेकिन अब खोखी भइल ब रही ये हमार चिलम कुमार हुए, चिलम कुमार। ये राव चिलम कुमार हुए। नैहर में जाके करी नून रोटी खइबे, हमर पे करई छोड़बे। तोरा के उपाय करे कि तोरा के छोड़ के भुआ के पान दुकान पर रहे लगे ना मनबे। बबुआ तोहार रे आमा रोज पी के डरामा करत है। जब से हमार बियाह भइल बा रउरा घर में हमरा सुख ना मिलल। ये हमरा घर में कौन चीज की कमी बा ए बबुआ? छोरी छोरी चुपचाप रही। बात मानो, सेवा करो। डुमरसन वाला मेला पके जौन विनोद जी बारे उहो हमर दर्द ना बुझल है। अरे ऊ का बुझिया, ऊ तो रिकॉर्डिंग का फेर में लागल रहे। ए आमा जी तो विकासो जी तो बारे विकास बिहारी उहो तो हमर दर्द ना बुझल है। ये बबुआ बा विकास से ना हौ डॉक्टर मंकेश्वरो बाबू हमरा ए बेटा के बिगाड़ देलक। दोनों जना मिल के एकरा के पियकर बना देलक। ए आमा जी बोलो बोलो ए हमार बात का कहत भीतरी के दुख हम के तना बताई। भीतरी के दुख हम के तना बताई। ए अम्मा जी का तारा भीतरी दुख बा? हमरा बुझाते न के बियाहवा के अगुआ के रहे। ए इतना दिन तोरा बियाह का भई, आज ले तोरा ही ना बुझाई जे बियाह के अगुआ के रहे। उहे कवि जी रहले। कमल कवि जी ए हौ बांगड़ा वाला हां अरुण उजाला। हां उहे हरी ये दिन भर ढाला पर भाला मारे ले। हां नरेशो बारे। अरुण उजाला कैसन कइले अगुआई। अरुण उजाला कैसन कइले अगुआई। मुनीलाल सबलिया बोले लामा लामा। अरे बोले लामा लामा। बोलता रे बबुआ बो। होय अम्मा जी बोलिया काहे ना उड़ा तारे बुढ़िया माई तर नु। ऊ का बुझिया एकनी के दुख। ऊ तो खाली गाना गाँव में हैरान बारे, कीर्तन गाँव में बुझता नहीं हम। ना सहले अम्मा जी